नमस्ते जी, असें इक गल्ल सुनी ही कि जिला जम्मू दे अखनूर बजार थमां लगभग 4 किलोमीटर दूर भगवान श्री कृष्ण जी, लड्डू गोपाल जी दर्शन देआ करदे न। ओह् चली फिरियै भक्त जनें गी दर्शन देआ करदे न ते असें दर्शन करन गे हे ते असें सोचेआ तुसेंगी बी दर्शन कराई ओड़चै। ते आओ फिर तुसेंगी लेई चलचै अखनूर दे भारदे ग्रांऽ च। जय श्री कृष्णा जी।